कइल। एकरे के कहल जाला वो थाली में खा के छेद क देहल, एकरे के कहल जाला गद्दार। ऐसने लोग के वजह से आज दोस्ती भी बदनाम हो गई। और ई बात करे वाला बानी हम पवन सिंह के ओ मिसाल 3-4 दोस्त के बारे में जेकरा खातिर पवन सिंह भरल मंच से दावे के साथ चिल्ला चिल्ला के कहत रहन कि जब तक ले शरीर रही तब तक ले हमनी के इस सब भाई एक रहन सन। हम बता दें कि पावर स्टार पवन सिंह ये सब लोग खातिर हमेशा खड़ा रहत रहन, ये सब लोग के अपन भाई मानत रहन, ना केहू के मैनेजर मानत रहन, ना केहू के कोनो कंपनी के मालिक मानत रहन। लेकिन आज इहे लोग जौन बा कि पवन सिंह के साथे गद्दारी कर रहल बा लोग, लेकिन इनका लोग के कुछ पहले से कुछ हो के एहू बेरा ई लोग पवन सिंह खातिर खड़ा बा लोग, लेकिन पवन सिंह के एकरा गिरावे खातिर खड़ा बा लोग, ओकरा बढ़ावे खातिर खड़ा बा लोग। इनका लोग के दिल जाला लोग के माने जे वजह से भागावल गइल बा, निकालल ना अपना मन से गइल ना, जे वजह से भागावल गइल बा, इनका लोग के एगो पार्टी बनल बा। अब बात ई आवता कि पवन सिंह के लेवल में एगो स्टार खड़ा करेंगे। एगो सिंपल बात तनिया से बता दी कि आप लोगों को जरूरत है पवन सिंह का, पवन सिंह को जरूरत नहीं है आप लोगों का। हमारा नहीं खेला भैया कि पवन सिंह के एगो एथियो के बारे में लोई। अच्छा एगो बात हमरा के बताई, पावर स्टार पवन सिंह जौना बेरा शुरुआत पे ले रहे, पवन सिंह जब बहुत बड़े स्टार हो गए थे, पवन सिंह के 2, 4, 5, 10 फिल्म आ गई थी, उसके बाद इन लोग का एंट्री हुआ था, उसके बाद ये लोग आए थे। और आज ये लोग का एक घमंड हो गया है कि हम ही पवन सिंह को बनाए हैं। अरे बुरी चुनर अजीत सिंह के नाम सुन ले हम निशान की खेसारी भैया के बाबूजी ठीक कहला, अरे बुरी चुनरी बहुत बड़ा ढेर होशियार। मेन रीजन हम लागत है कि ये बाकी का लोग के हम हो गए पवन सिंह हमरे ते थी हमरे वजह से तब एक काम कर लो ना, अपने घर के हो के पवन सिंह बना ना लो हिम्मत ना पवन सिंह हमरे घर का है जेकरा लोग कोई बना उनकरा के बना ना तुम पवन सिंह देख लिया जाए कि पवन सिंह के लेवल पर आज तक ले काहे बा। माने देखी ई हो खास चाहे वो हो जैसे कि विकी सिंह, दीपक सिंह, लेकिन एगो बात पवन सिंह के देन बा, एगो बात बा, पावर स्टार पवन सिंह बहुत सोच समझ के कहले बड़े जब पवन सिंह का कलंकित कंधा है। पवन सिंह जिसको भी सपोर्ट किया है, पवन सिंह जिसको भी आगे बढ़ाए हैं, पवन सिंह जिसके लिए अपना सब कुछ गवा दिए हैं, वही लोग पवन सिंह के साथ गद्दारी किए हैं। चाहे वो कोई भी हो, चाहे वो हीरोइन हो या हीरो हो या कोई डायरेक्टर हो या प्रोड्यूसर हो या किसी कंपनी के मालिक हो, कोई भी हो, पवन सिंह के वजह से सबका नाम हुआ है, सबका चर्चा आया है। उसके बाद वही लोग पवन सिंह के साथ गद्दारी किए हैं। अच्छा एगो बात हमारे बताई, पावर स्टार पवन सिंह आज जरीन खान के साथ वीडियो करते रहे, बॉलीवुड में बड़ा बड़ा प्रोजेक्ट करते रहे, सभी साबिर अहमद ऐसा डायरेक्टर, लिरिक्स राइटर, प्रोड्यूसर वैसा जी बहुत बड़ा बड़ा सलमान खान के, अजय देवगन के, इनका फिल्म के गाना दिले बड़ा, म्यूजिक दिले बड़ा, उनका संग पवन सिंह काम करत रहे। का इनका लोग के वजह से ई ठीक बात करनी है लोड़ा। ई दीपक सिंह त पवन सिंह के सिखैल रहल, आ विकी सिंह पवन सिंह के नाचे के सिखैल, आ अमित सिंह पवन सिंह के एक्टिंग करे के सिखैल। यही से तो बॉलीवुड में आज पवन सिंह के नाम ना तो पवन सिंह के नाम एगो बात रे कह दी हुनकरे त एथी हमन पवन सिंह। अब हम का कहि, हमरा कुछ समझ नहीं आवे। अच्छा ई लोग काहे खाती पवन सिंह के जरा ही खातिर मुझे गइल। देखिए ना, पवन सिंह मंच के माध्यम से एक बात बोले हुए थे, आप लोग ध्यान नहीं देते हैं, उस बात को ध्यान दीजिएगा। पावर स्टार पवन सिंह बोले थे खुलेआम मंच से कि ऑडियंस, माता पिता और भगवान, ये 3 गो के बात हम है समझिले सब लोग के, चाहे वो साथ में रहे वाला हो, चाहे केहू होके, अच्छा दुश्मन हो, ठीक है साथ में रहलो कौन कह दी कि इनका लोग दबदबा रहलो है, कौन कह दी कि लोग पवन सिंह कुत्ता लगा झांसा तो लाइट मन पर आए मारे भाई बहुत पीछे। अच्छा एक बात बताई, पवन सिंह के साथ रह के अपन बना के ओकरा बाद से पवन सिंह के धोखा दे दी। अब ओकरा बाद से जवना का बोलले रही 1000 गो चीज, जवना का फोन करे गोरिया गाली देवे के कहले रही, गोरियोले रही कोनो के कह के ओकरे लगे जाए खाओ जी बाबू हम तुम्हारे हैं सनम, चलियो ऐसे हम तुम्हारे साथ मिल के शुरू। बाकी बेचारी हमरा उनकर तनी ऐसा स्वभाव अच्छा लगेला कि छोड़ला के बाद एक बात बता देता है,
जवना आदमी के घर घर के तियाना के आदत लाग जाए न ओकर एक जगह पेट ना भरे ठीक बा अब हो गइल बा घूम घूम के तियाना चाटे वाला तई का लोग के बातें हटाई बाकी पवन सिंह के बहुत जल्द गाना आवे वाला बा बोल बम के ओकरा बारे में चर्चा एगो अक्षरा सिंह से एगो हम बात कह दी कि जवन आदमी पवन सिंह के ना बन जोन हो पैसा गिन के ना दिया वो हेरी के दिया जाला तो वो अक्षरा सिंह के जोरा में से कहा कितना की जरूरत पड़े तो 10 लाख के जो जोरा जौनो जौनो माने तार बनल बनावल बानी वो जैसे छूटलू तो जौनो बनाइलू बाकी वीडियो के ज्यादा से शेयर करें चैनल पर नया बने सब्सक्राइब करें नमस्कार।